सुना सुना जितना भी आयो बा भाई बहन मान हमरे मान जाते हैं घर में प्रवेश कर जाते हैं तो हमरे मान चलो हमरे मन जरूर विनती प्रार्थना कर दिली शुभकामना दिली। एखन हमरे मन फिर से हमरे मन खुशी के प्रकट करा दी न्योता के आनली। चलो हमरे मान यह रिबन काटते हुए हमरे मान पहली बार हमारे फादर के हमारे घर में हमारे गांव में स्वागत जोनाब। चलो तब जोर से ताली बजा दो आप और Mandar. Sister man, father man, सब आया बा भाई। हमार ठिकड़ा चुंदी में प्रवेश कई है तो सबसे पहले हमरे मान एक छोटा विनती से हमरे मान शुरू करब। तो मैं एखन हमार गडेरिया बिशप किशोर कुमार कुजूर के अर्जी करम वो छोटका प्रार्थना कर देवे। आमीन। हे बाबा परमेश्वर और के धन्यवाद बेली दिन हमरे मन के फादर ग्लैडसन के द्वारा और कर व्यक्तित्व में हमके और के विशेष कृपा दिली के एक पुरोहित बनाए के और कर पुरोहित जीवन के द्वारा आज हमरे मन के आशीष देवा थी। धन्यवाद देवा थी घर परिवार लगिन आयो लगिन सिसिलिया और आबा लगिन और परिवार के सब सदस्य मन लगिन। ई परिवार से ई घर से ई गांव से ई टोला से प्रभु ग्लैडसन के बुलालाए अपन सेवा लगिन कलिसिया लगिन। ई बहुत हम लगिन ई दिन ई समय ई उपस्थिति ई घर के द्वारा हमरे मन के भेटाला और परमेश्वरी घर में हमरे मन के जमा कर रहे। फादर के पहला कदम ई घर में रखे के लगिन और ये घर घुरे पहला कदम पुरोहित के घर आवे में घर के द्वारा एक पुरोहित के घर के द्वारा हमरे मन के आशीष देवे ना। धन्यवाद देवाथी परिवार मन लगिन जे मन इलाका में रहन कितना सुंदर से रौरे मन खुशी आनंद से एक पुरोहित के अपन गोहना में ई घर में ई जंगल में ई टोली में ई फिक्रोचुदी गांव में स्वागत कर ली। ये के खुशी और आनंद ईश्वर के प्रति हमार विशेष विश्वास के चिन्ह। धन्यवाद देते हुए विनती करा थी हवा परमेश्वर आज के समारोह में आज के जे को हमरे उपस्थिति आई सो मन के आशीष दो और कैल के जे समारोह है रौरे कर पवित्र हाथ में सोई दो आती रौरे कर महान पवित्र इच्छा आराधना और महिमा आज और कैल और आगे जीवन में सुख खान होते रहो। ई परिवार के द्वारा और फादर के जीवन के द्वारा सुख खान हमरे मन के आशीष देते रहो। हमरे विनती करा थी कि इस समय रौरे के उपस्थिति में सुख को पवित्र आयो मरियम के प्रार्थना के द्वारा घर आयो के उपस्थिति और विशेष करके संत जोसेफ के सुरक्षा सुख खान हमरे मन के मिलते रहो। हमरे विनती करा थी हमरे सो मन के आशीष दो और आज के समारोह और कैल के पहला हमेशा के समारोह की रौरे के उपस्थिति और कृपा द्वारा फादर के महान प्रथम बलिदान के द्वारा हमरे सो मन के नया जीवन और बिन बिन कृपा से परिपूर्ण करो। ये बिन आमीन। हे पिता हमारे, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जाए, तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे इस पृथ्वी पर भी पूरी हो। हे संत माँ मरियम, हमारे प्रार्थना कर। हे संत जोसेफ, हमारे प्रार्थना हे सभी दूतों और संतों, हमारे प्रार्थना हे सुख पवित्र देव। तेरा राज आवे। एखन नया पुरोहित हमरे मन के आशीष देवे। प्रभु आप लोगों के साथ हो। सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र और पवित्र आत्मा आप लोगों पर उतरे और सदा बना रहे। जय जय। ईश्वर हमके सुरक्षित रखें और विशेष करके आज के बिहान बेला में हमरे मिसा बलिदान के द्वारा पवित्र हो ही। विशेष करके मोए बिशप किशोर कुमार कुजीर के द्वारा अभिषिक्त हलो, सेका लगिन सर्वप्रथम ईश्वर के धन्यवाद देना। और एखन तक यहाँ तक हमार बिशप, हमार डायसिस के विकर जनरल तथा सो फादर मन मौके प्यार से साथ में गोहराए के ई घर तक आनलाए, उमन के प्यार लगिन, उमन के ई जगह में मौके पहुँचाए लगिन सब कोनो के तहे दिल से याद करते हुए सब फादर मन के तथा सब सिस्टर बहन मन के सब मन के एक बेर मन के प्यार लगिन जय ईश्वर धन्यवाद कहा।